त सियान, तुंहर क्षेत्र म काकर जादा माहौल चलत हो? हमर गांव में सरना धान बोआए हे जादा। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। अउ आरंग साइड से आहू तब पड़ही पहिली दारू भट्ठी, ओकर बाद में मोर गांव धमनी। हाँ भाई, सामान लेके पहुँच। का होगे तेमा वो? देख न बेटा, बहुत झगरा लड़त हे, अलग खाहूँ। का का लाना हे तेमा? हरदी, मिर्चा, लहसुन, सब सामान लाना हे। तोर वीडियो एकदम वायरल होवत हे, पूरा छत्तीसगढ़ के जनता मन देखत हे, एकदम मया करत हे। कइसे लगथे तोला? हैं? कइसे लगथे? काय लागही, बने लागही। इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब में काफी ज्यादा वायरल होत हे एकर वीडियो ह। अभी जब विधानसभा चुनाव होइस हे, तेन समय एकर वीडियो काफी ज्यादा वायरल होइस हे दाई के। तो ए मन अपन मामी अउ भांचा वीडियो बनाथे अउ एकर मन के वीडियो में मिलियंस में व्यू भी आथे। तो वो डोकरी दाई से आज हमन मिले बर आहन, ओकर से गोठ बात करबो, कइसे टाइप के वीडियो बनाए के एकर मन के शुरुआत होइस हे। दाई, सबले पहिली प्रणाम हे आप ला। का नाम हे आपके? आसी। का नाम हे? आसी। अच्छा, कोन गाँव रहिथस, कोन गाँव रहिथस? इही धमनी। धमनी। भैया, आप मन के नाम बताओ। बी आर साहू। तो दाई, सबसे पहिली गोठ बात करबो। दाई, कइसे टाइप के तोला वीडियो बनाए ले तोरे शौक लगथे कि पहिली कलाकार रहे हस तें? नहीं। नहीं रहे हस? भांचा बनाथे। अच्छा, भांचा बोले ल कहिथे तब बोलथस कि अपन मन से बोल डरथस? नहीं, बोले ल कहिथे तब बोलथंव। अच्छा, कइसे बताथे? अब सुरता नहीं आवे। जइसे जइसे बताथे तइसे तइसे बोलथंव, कथे त। तो याद आ जाथे वो, याद आ जाथे? हाँ, कथे त। हाँ, बताथे नहीं। हाँ। अउ वीडियो एकदम वायरल होवत हे, पूरा छत्तीसगढ़ के जनता मन देखत हे, एकदम मया करत हे। कइसे लगथे तोला? हैं? कइसे लगथे? काय लागही, बने लागथे। एकर पहिली अउ वीडियो बनात रहे हस? हमन ला लगत रहिस ते कोई कलाकार रहे होबे पहिली, नहीं बनात रहिस? हाँ। तो दाई, अभी तुम्हर घर में कोन कोन रहिथव? हमर परिवार अतका चार झन। कोन कोन हव? चम्मन अउ पार्वती। अच्छा, तो कोन हे, तोर बेटा बहू हरे? हाँ, नहीं, नाती हे, बेटा नहीं, निकल गे हे। अच्छा, अउ बबा नहीं हे का? बबा नहीं हे? हाँ, नहीं हे। तो कइसे, तबियत वबियत ठीक ठाक रहिथे कि नहीं? हाँ। अभी ठीक हवस नहीं, तोर तबियत ठीक? हाँ। ठीक हवस ना? वो भी ठीक ठाक, दवाई पानी चला। तो कइसे भैया सन वीडियो बनाथस त कइसे लगथे, मजा आथे त नहीं आवे? बनाल करके बनाथंव, मजा आथे। टाइम पास हो जाथे? हाँ। भैया, आप मन के कइसे विचार हे कि मामी ला वीडियो में लेना चाहिए? मैं हा कोई भी ले लेथंव का, मैं बोलवा के देखथंव, वीडियो बनाथंव त जेकर जेकर जइसे रोल रहिथे तेकर हिसाब से। लइका लोग मोर वीडियो में बहुत सारा पहुँचाबे। तब एकर टाइप में रोल रही, तब एकर करा हो, तब एकरे बनाथंव। अच्छा, डोकरी दाई कला ल कइसे जाने हो आप मन कि इहीच ला वीडियो में लेना चाहिए हमर, कइसे जाने हो? मैं कोई भी बोलवा के देखथंव, मैं कई झन लइका लोग ला, यहाँ तक के 3-4 साल के लइका मन भी हवय मोर वीडियो में कई झन। जेकर से जम जथे तेकर से बनाथंव बहुत। अब एकर बताहूँ तो एकरे से बहुत सारा डायलॉग मन जम जवत गिस हे, तब एकरे से बनाथंव। मामी ल कब से जानथव आप मन? कइसे लगिस कि मामी जी मोर वीडियो में काम आ जाही? नहीं, तो भैरा काका के जो रोल हे, ओला मैं बहुत सारा बनाथंव। वइसे टाइप में जो भैरा काका रोल करथे ना, वइसे टाइप में, हाँ, अमलेश नागेश हे। हाँ। ओकर स्टोरी मोर बहुत सारा हे। हाँ। लेकिन मोला ओकर लाइक में वो, अब ओकर से तो नहीं मिल पाओं, बहुत स्टार बन गे हे। पैसा भी लिही त पैसा दे बर नहीं हे मोर। तो ओकर डुप्लीकेट मिले रहिस हे अभनपुर खुरसेंगा में। अच्छा। ओकर वीडियो बनाए तो वो अभी करीब 3.75 लाख के शॉर्ट वीडियो हे। तो हाँ, डॉक्टर के हे वाला। बाकी वो हा समय नहीं दे पाए, मिस्त्री आदमी बेचारा हे, काम धाम वाला, पारिवारिक में फंसे हे। एक दू चार बार गेन, ओकर बाद में समय नहीं हे, तहन अब मैं वो स्टोरी मन ला ना, भैरा काका के स्टोरी ला मामी के नाम से, वइसे टाइप में स्टोरी रहिथे एकर। अब एला बताथंव, एकर साथ बनाथंव, ये सहूलियत हो जाथे मोला, गाँव के महूँ इही गाँव के, यहू इही गाँव के। ते हिसाब में अब ये इंस्टाग्राम से चालू होइस, वायरल होइस हे। एक तो कौन सा माहौल, तुंहर डहन का माहौल हे वाला, तो सरना धान जादा ये वाला, हाँ, मामी बोला था। हाँ, ये वाला वीडियो वायरल होए हे थोड़ा, ओकर बाद में से चालू होए हे, तो यूट्यूब में घलो थोड़ा अभी चलत हे थोड़ा वायरल होके। अच्छा, वो वाले डायलॉग ला अभी बोल दूँ का? कइसे, कइसे दाई? बोलबे नहीं? अभी हम वीडियो बनाबो। अब याद नहीं है बेटा। बताही ना, बताही भैया। बताही। तो भैया, वो सीन ला आप मन कइसे क्रिएट करे हो, थोड़ा दर्शक ला लाइव दिखा देते हो। वो चुनावी माहौल पार्ट 2 के हरे वो हा। यूट्यूब में डलाय रहिस तेन हा, ओला काट के ओला इंस्टाग्राम में डाले हूँ। ओकर डायलॉग रहिस हे, सियान तुहर डहन कौन से, सियान कौन से माहौल चलत तुहर डहन, इसे टाइप में रहिस हे। तो एक घाव बोल के दिखाओ ना, किसी तो सियान तुहर क्षेत्र में काकर ज्यादा माहौल चलत हो? हमार गांव में सरना धान बोआ हे ज्यादा। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। चैनल ला ते खुद बनाहस कि कोई, कौन बनाइस तोर चैनल ला? आईडी ल कौन बनाइस इंस्टाग्राम में? आईडी वाईडी भी दे सब मोला कम जानकारी है, मोर अउ है संगवारी है दे। मोर धीवर दोस्त मन ज्यादातर संगवारी है। यशो धीवर है, अउ दुर्गेश धीवर है, रामलाल धीवर है, अउ ये दे भाई हेवय, का नाम है, देवेंद्र धीवर है। यही मन सब साथ देथे। अउ यूट्यूब, इंस्टाग्राम में पैसा घलो मिलथे, आप मन ला पता है नहीं? यूट्यूब से मिलही ऐसे उम्मीद है, अउ इंस्टाग्राम में के पता नहीं है। अच्छा। मिलत भी होही ते। जेन समय मैं शुरू करेंव इंस्टाग्राम ला, मतलब, त, मतलब, एक साल के तक के मोला 110 से आगे बढ़बे नहीं करिस, 105 आखिरी रहिस काते। ओकर बाद में वीडियो वायरल होइस हे, तेकर बाद में अभी 16,500 करीब हेवय, दुए महीना के अंतर्गत। हाँ। मामी के ज्यादा वीडियो वायरल होवत हे, अउ का का प्रोजेक्ट रखे हो आने वाला भविष्य में? आने वाला में कोई भी मोर करा स्टोरी के लिए आही ना, ते ऐसे ऐसे स्टोरी रखे हूँ कि छत्तीसगढ़ में, मतलब, हिंदी पिक्चर के तो डुप्लीकेट छत्तीसगढ़ी में बनही, भोजपुरी में बनही, लेकिन ऐसे हो समय आ जाही, मैं सोचे हूँ तेकर बात है, मोर स्टोरी में हिंदी पिक्चर बनही, ऐसे टाइप में रखे हमारी स्टोरी। हाँ। संगवारी हो, दाई के एक ठन अउ वीडियो वायरल हो रहिस हे, जेन वीडियो में, यहू वीडियो में मिलियन में व्यू आहे, तो वो डायलॉग ला आप मन ला सुने अउ देखे बर मिलही। तो शुरुआत करथन। हाँ भाई, सामान लेके पहुँच। का हो गे तेमा वो? देख ना बेटा, बहुत झगड़ा लड़त हे, अलग खाहूँ। का का लाना है तेमा? हरदी, मिर्चा, लहसुन, सब सामान लाना है। तो दाई, जब वीडियो बनाथव त बताथे तइसने तइसने करथस कि अपन मन से कर? नहीं, बताथे तहे करथन। अच्छा, तो याद आ जाथे वो? हाँ, बताथे त याद आ जाथे। भुलास उलास नहीं? भुला जाथों त बताथे। अच्छा, तो आप मन के जब वीडियो में देखाथे त ज्यादातर भैरी टाइप के रोल है आप मन के, तो तोर कान वान बने सुनाथे कि नहीं सुनाय दाई? सुनाथे। अच्छा, बने हवस ना? अच्छा, अब भैया जी से बात करबो, तो आगे चल के मामी के लिए अउ का सोचे हो? काबर मामी ज्यादा फेमस होवत हे, एकर लिए का सोचे हो? मैं का है, महू गरीब, यहू गरीब, गरीब गरीब, भाई भाई। वीडियो बनावत रहिबो। पैसा वैसा आए चालू हो जाही, तब ये मोला दिही। मामी वायरल हो जाही त एकरे खाता में पैसा आही का? मोर खाता में पैसा आही गा। एला एहू खवाहूँ, काहीं कुछ पापड़ी वापड़ी। देख ले रहा मामी का कहत हे। उतने बस में मत मानबे। हाँ। कैसे टाइप के डायलॉग है भैया, अभी जो वीडियो आने वाला है? एक आध ठन ला सुनाओ। हाँ, सुना ना गा। अब रायपुर साइड से आहू त कलिंगा यूनिवर्सिटी पड़ही, अउ राजिम साइड से आहू त पड़ही गोरभट्ठी, अउ आरंग साइड से आहू तब पड़ही पहली दारू भट्ठी, ओकर बाद में मोर गांव धमनी। ये तो रिहिस संगवारी हो भैया बी आर साहू जी। असली नाम का बताओ भैया आप मन? उधारू राम साहू। अच्छा, तो एकर चैनल ला यूट्यूब में जाके सब्सक्राइब कर लूहू। ऑफिशियल बी आर साहू के नाम से एकर यूट्यूब चैनल है, जेमा भैया अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो देत रहिथे, वायरल मामी के साथ, वायरल डोकरी के साथ। तो संगवारी हो, फिर हमन मिलबो एक नया वायरल स्टार के साथ। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।